कैसे होला हर नजरिया के हर पता हो मोहब्बत जी कैसे होला हर नींद आया में नरतिया में जब दिल से दिल हर जुदा होला हर नजरिया के पता हो मोहब्बत जी कैसे होला चला अहिरी जब मारे मौसकिया भाई तनी अपना कमर से कमाल दिखावो जब कोदरमा घाटी में सोरे जगवा ट्रो कोयला लाल के चढ़ गई है सो आ धीरे धीरे कैसे लय में ढुली है वाह चलो नचनिया कहियो तारा गोइस ना होई बहुत ही सुंदर सुंदर ब्याह जी बात कहता रहे हाँ ना जी ब्याह जी बड़ी तेज हवे हाँ तेज कहता रहे कि हमारे मौगी का दिन कहल कि 4 दिन पहले कहे नहीं ला हाँ दिन कपड़ा खूने खून भई रहल जाए तो हम ना जाने कि अपना मौगी के वही जगह के खून तू चाटता हर सकता हर चेहरा भौक जस भई जाता ब्याजी रुआ बोका है चटला के मारे ए बबुआ एक दिन ब्याह जी बड़ा टेंशन में रहले गौडोई का के गईले अपने मौगी भिरी अब मौगी लागल होकार पार के रोए रोए लागल होकार पार के रोए अभी कहले की करे का भइल ह कुछ भइल बा कोनो तरह के कुछ कइला स कि कोनो ले बा मैंने कुछ तो भुला गइल बा बोल कुछ भुलाई नहीं खेनु ठीक ठाक बारे नु मौगी चुप भइल कहते कि का कही कहा तो नहीं खे तो कहले कि कहा देखे तो मत कह तो कहती है कहला भी ना रहा तो नहीं खे तो कहले कि कह दे
तो मौगी कहलस के जानता नहीं नैहर में बड़ा उधार बाकी देले रहनी ह नैहर में बड़ा उधार बाकी देले रहनी ह डरिए भूला गइल बा। चलो तनी रौनिक में आओ। लजाइल बिलाई खामा नोच एथी से चुए तहेने पोछ। अरे राम तारा लोग हम बाई के दवाई निमन जाने नी बोतल लेके जाता रहे जैसे बुझाता कि जल धारा तारे शिवलिंग देखी है भौक के उड़ा नचनिए जाके नाचती है उनका मुंह पर आई बोतल लेके बुझाता कि जल धारा तारे जल धारी आइल बारे है ने वो। चलिए हमारा प्रमोद ठाकुर जी झुन्ना भाई 4 नंबर वार्ड सदस्य बानी नंबर वार्ड के सकरा पंचायत के पुरस्कार आइल बा बार बार प्रणाम। का करे गई रहलू ह हां रउआ नहीं की जानो सुमरने से बेसी चिल्लात चिल्लात बेसुरा बेसुरा कोठ सूख गई रहल यही से जान नहीं कोठ भी जबलू ह आथी से पानी से ना भेसलिंग से ना हम तो कोठ सुखनिया सुधा सुधा से कोठ भी जइलू ह कैसा देखा तो सांस रोकल बा के चालू बा देखा तो सांस रुक गइल के कार्बन डाइऑक्साइड छोड़त तारा लम्बा सांस लेता रे बांध हो तनी रंग में गौनई गावो रंग में कुछ पुकार भैया रंग में कहीं गावे के साज बाज ठीक बाजता हो उम्र में जब पुकार भैया हतना मेहनत कर देता नहीं ये कम नहीं खे ना बबुआ बाकी तू गौनइये में मेहनत नहीं कर हमने के डांट पूरा घेर बहानो तब न मजा आई ये डटी है कि कोप जोई है एक खाली हुमा चला के बाद लोग यहाँ आए करे। अब चली बड़ा ही सुंदर गान बजान गीत संगीत नृत्य नाच नौटंकी केकरा ले ये ऐठा थोड़ी आवे इस सितुहा ब्यास आवे। चंद्रमा अकेला जी से सुननी सब है धन है चंद्रमा अकेला जी आज तो ये हाल हो गई ना बबुआ कि शेर भर खेसारी अब बॉम्बे ले दुकान
कलकत्ता ले ना बम्बे ले दुकान हई नचनिया के माई के आगे मोहर के बड़ाई बा तू ई बार चुप रह का कहता रह पैंटा ब्यास लोग के ये हाले बा पैसा हवे ई अच्छा ए बबुआ ए महाराज जो है हाल हो गइल बा कि उल्टा चोर को तमाल के डांटे लगता घूम घूम के बड़ा बाटे अपना आप के हइए नहीं खे हमरा कहते कोट पट लेबा नहीं लेबा बात पेन्हा ना काहे के पत्तल चाटा तारा ए महाराज पत्तल चाटा देखले रहनी हो चाटा देखले रहनी बाकी इनका खाने अरे वो सब बुझ गइल हो पहला हाली देखो भैया आदमी खा के बिक देवेला तो पतल कुकुर चाटेला कुकुर खा के बिक दी है सो तो सुअर चाटेले सो सुअर खा के बिक देवेले सो तो इसने ब्याज चाटेला ले ब्याह जी बताई रहुआ अच्छा चंद्रमा भाई तारा डर नहीं खे लागत हमरा से तो लाज लागत कि ना ई बताओ लाज लागत कि ना या फिर बानी के ब्याह जी के कइले बाजी जे ताहरा के कइले बालू ओहो उनके के कइले ए बबुआ नहर निकब भार ना होई नहर निकब भार ना होई सच्चा मित्र का बगदार ना होई ए चंद्रमा चमकीली जी हई ताहरा मौगाइला से डार मच मच कइला से मनीष संचल तारा दोनों जना के भतार ना हो हम हो जाए भाई नचनिया के भातार हो जइबो तारा पहिले कतना लोग भइल बा मत हो खतु ए बबुआ एगो भजन गावे के बा तब भैया तू गोला के भजन चटक चटक रहे के चाहिए अभी का गावत रे कि कदो नथिया के फांस में पराशर बाबा फंसल है आ मछोदरी लगे जाके मछोदरी के कसल ये कौन भजन है एक ऐसा भजन है व्हाट इज दिस भजन हई नचनिया के लेके जाए के खोए तक कोबिया बाबा दिस इज योर वेरी रॉन्ग भजन भजन नहीं है आपका भजन हम गाते हैं मनीष संचल का भजन सुना जाए तुमनिया भजन रही करके इन नैहर हो जब पुकार भैया इन नैहर हो नैहर के माने का जहाँ नैखे रहेगा खाली मेहरारुए लोग का नैहर ना हो हमनियों के नैहरे में बने जाए ससुरा हो जहाँ बोलमुआ बारे तो हम के नैहर में बनी जा तो नैहर में निमन काम करे के बा भगवान के भजन करे के बा भगवान के सुमिरन करे के बा जौने खातिर भगवान भेजले बारे ऊ करे के बा ना तो भजन ना क के गजल के फेर में लगला के बाद ओजा के गजल बर्दाश्त ना हो हेलो एगो दुबलिया भजन में कहे कबा कैसे एगो जीव रूपी दुल्हन से एगो साधु बाबा का कहता रहे लेकिन सुनो असली बलमुआ के चिन्ह है जतना लोग भाई लोग असली बलमुआ ना ई लोग तो बलमुआ हो बलमुआ उहावा बा कहिया चेक इन क के पेट हां बलमुआ उहावा बा असली भवतार उहे हवे भवतार के माने का जे भवसागर से पार करे हमने के तब भरतार के रोड में बानी सो हर पेट भात खियावता नहीं जा परम पिता परमेश्वर असली जीव रूपी दुल्हन के बलमुआ हवे तो कहे कबा कैसे अरे अब हिले असली बलमुआ न मिलले जी कि अरे अब हिले असली अरे बलमुआ न मिलले असे जिया पथास भी है बास भी न मिलले से जिया पथास भी है बास भी न मिलले अब हिले असली बलमुआ न मिलले अब हिले असली बलमुआ न मिलले से जिया पथास भी है बास भी न मिलले
एमे गीत बाजी सासु ताना करी ए नदिया हंसी नचनिया रोए लागल अरे लयदार है लयदार के संग संग बहुत सुंदर कलाकार है कलाकार तो ठीक लेके आइल बड़ो बाकी कलाकारी करवावे तारा नहीं ना अरे वो खार होखा दे तब बुझाता तोरकुल पर लबन टंगाइल कहत अरे कि हई बटही लेके आइल बारो हनु रोज देखो हमली के खारा होता ली जब तो बुझाता कि हीरो हीरोइन हीरो हीरोइन खाली आई खार दुनो जना होता लोग तो नचनिया तो बेचारी ठीक बिया बाकी जब नचनिया लगे जाता रे नु तब बुझाता कि शक्ति कपूर जाता हीरोइन के रेप करे हमरा बुझाइल शक्ति कपूरवा चोरल बा हीरोइन के कपड़ा फाड़े हमरा बुझाइल कि कोनो बिल में से नेउर झाकतिया नचनिया कहतिया कसे के आई फेर में पड़ जाता रन फंसे के ए बाबूया का कहे के बा तथा तीना जो गावत तारू असली भातार के असली भातार हुए हम भैया तथा तीना जो गावत तारू असली भातार के थाती का हो थाती होई है हो जोन मिलल बा एकरा के जुगावे के बा जैसन भगवान देले बारो सोने ले जाए के बा तो पूछी है कि कितना देर भजन कइलो कितना देर दान देलो कितना देर लोग के गाछ कटलो कितना देर लोग के झगड़ा फसैलो के डनेर कटलो सब बतावे के बा के न सेन मरला अब के अपन वाला काम पर रहिल तू ना बाद में ए बाबूआ अरे खाती ना जो गावत तारू असली भातार के अरे पीछावा घुमावत तारू अरे बारू तू गाँव भर के कोना घुमली लगे बारू तू गाँव भर के कोना घुमली लगे से दिया बधास दी है भास दी अब मात्र 2 से 3 मिनट में प्रसंग आईब हम देखी ना प्रसंग होके के पहले ही लोग घर धरे लागे का करबे भैया मुखिया जी आ प्रसंगों में ही गलती एक गावत है पर सबे हमारे से प्रोग्राम रहे व्यास जी के एगो 18 होके जस व्यास जी कहता रहे कि चलिए एगो प्रसंग सुन ली चलिए एगो प्रसंग सुन ली जब जे कहता रहे कि रघुकुल रीता सदा चली आई 4 गो लड़का खड़ा हो गई लोग लागल लोग कहे कि चलो सभी सरावा कुछ न कथा गावला पर लोग के दिमाग में बाथा होके लागल लोग लागत तो कहे लगले जानकार बने आदेश होई तो कथा हम गई थी ना तो खाली होई में हसार सब हो जाए कथा के सुनवैया लोग बाना ना हम तो देखता नहीं कि बूढ़ बूढ़ लोग लयदारिये पर खुश रहता चलो तलिए को शर्ट सॉन्ग सुना दिया प्यार मोहब्बत की सारी कहानियां प्यारी मोहब्बत की सारी कहानियां बल्कि प्यार
प्यार करने के लिए नहीं। लैला मजनू, सोनी महिवाल, हिरंजा, फतेह आलम, रोमियो जूलियो, ये लोग का प्यार कैसा था? लव क्या है? लव इज ब्लाइंड, प्यार अंधा होता है। लव इज स्वीट पॉइजन, प्यार एक मीठा जहर है। बिहाजी को हम प्यार करनी एकरा से यही सी टिकट बिल्ली से काहे सूट काहे पिलिया के छोड़ देला। ए बाबूआ, लड़का लड़की से बहुत दिन प्यार चलल बा। अचानक प्यार में एगो मोर दोसर आ जाता। लड़की लड़का के चिन्हले बंद कर देतिया, न मिले आवतिया, न व्हाट्सएप पर मैसेज के रिप्लाई करतिया, ऑनलाइन रहतिया, मैसेज आता, डबल टिक लगता, बाकी बुलू नहीं खे हो। ए बबुआ, नया मेटर कुछ नया गीत गावल लो, हम ही है तारा लोग के राय दे। नया नया हम तो गीत गौलो हो, अपना गीत के जवाब ले लो। का गौलो हो कि सारा जमाना के अरे जना दिल बारू, जना दिल अरे दीवाना, अरे बना दिल बारू। हम 6 मिनट में जवाब दे। आ कलाकारी अगर भास हुई तो हमरा गीत के जवाब दी हो। गोरे गाड़ी दुगोला थोड़ी हो, ये तो नीमन बाकी अभी ले हाथ ना तेरे नीमन नीमन होता ना, तो नीमन नीमन घड़ी कहाँ बीत होता। हमने के कतलो चलो ताली से मन बना के नीमन नीमन बीत जाओ, लेकिन बीतत नहीं खे ना बाबूआ। तहरा से दुगोला होला तो मन तो हमने के खुश हो जाला कि हमने के जोर के कलाकार के गावे वाला मिलल बा। तो अपने गीत के जवाब ले लो चंद्रमा भैया, चंद्रमा भाई साहब जी। कहे कहो कैसे अरतिया में नींद न आवे, अरे रहता नि जागल, रहता नि कृपया दूरी बनाए रहेला, बीच में लंबा तार है। देखिए छुए मत ना तो ही जा उठा जाइबे। अरे रतिया में नींद न आवे, अरे रहता नि जागल, अरे रहता नि जागल, अरे प्यार में भइल बानी पागल, हर प्यार में अरे भइल बानी पागल। गीत गावला के बहुत थोड़ी है, बाकी तरवा सब बुझिए गई हो ना जी। लेकिन हमारा तो नया मेटर बा, ले लो गप से। एक नंबर वार्ड के वार्ड सदस्य वीरेंद्र कुशवाहा भैया पुरस्कार दिले बनी। ये घड़ी मुखिया जी लोग से ज्यादा तो वार्ड लोग का माता बन रही है सही। लड़का कहता का अरे प्यार के पाठ पढ़ा दी हलू, सबका के जना दी हलू, प्यार के पाठ पढ़ा दी हलू, सबका के जना दी हलू। नजरी से गिरा दी हलू, लभर हम के बना ली हलू। तब कहे हमसे मरा तारू, तब कहे हमसे मरा तारू। अब सट तारे मार के मुंह आके खराब। हर तब कहे हमसे मरा तारू, तब कहे हमसे मरा तारू। बोला ये करे जाता है छोड़ा तारू, दिल ही दीवाना के छोड़ा तारू।
चीर के देखो दिल मेरा लो, चीर के देखो दिल मेरा लो, तेरा ही लड़का कहता अगर हम जानते तो दिल हरगिज नहीं देते, कसम पहले खिलाते मोहब्बत अरे बाद में करते। लड़का कहता बोल कैसे पिया अरे अब तो हर बीना तो हर जाइल सुन के कैसे रही बोल कैसे जी अब जा अरे अब तो हर बीना तो हर जाइल सुन के कैसे रही तो हर जाइल सुन के कैसे रही। एगो डेहारी में कहे थी फूथल हो गई। ए बबुआ लड़का कहता जिंदगी में चाहो काहे घोड़ा तरू हो, जिंदगी में चाहो काहे घोड़ा तरू हो, अरे बोलो ना बोलो ना अरे बोलो ना बोला ये करे जाता है थोड़ा तारू हो दीवाना के थोड़ा तारू ये करे जाता है थोड़ा तारू हो दीवाना के थोड़ा तारू हमरा विजय रसिया जी टूनी बाबू के साउंड हो हजारों हजार पुरस्कार दिल बनी बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। लास्ट में लड़का कहता संग जिया मारे अरे कोई ने रहलू वादा तब कैसे बदल गई तोहरो इरादा। मुखिया जी बड़ी सुंदर एगो शहर के भाव रहे कोनो प्रेमी कहले रहे बिना सुगंध के फूल घास हो जाला, बिना सुगंध के फूल घास हो जाला, बिना प्राण के शरीर लाश हो जाला, घर टूटेला तो बर्दाश्त हो जाला, बाकी जेकर प्यार टूटेला ओकर सर्वनाश हो जाला।
बाकी चंदरमा भाई कहत रहले कि प्यार टूटल इनकर प्यार टूटल तो जानते का भई रहे का भई कहले कि प्यार टूटेला तक लड़का कहता का कहता जिंदगी में जो तू तो भरा दर हो जिंदगी में जो तू तो भरा दर हो अरे बोलो ना बोलना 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 बोलो ना बोलो एक करे जाता है छोड़ता रू छोड़ता रू अब चलते चलते एगो छोटा तो गीत गा के अब ब्याह जी के दे दे तनी एगो औरत बारी अपना ससुराल से जब नैहर आइल बारी तो अपना सैया जी के बड़ाई करो तरी अपना सखी से कैसे गाना हमारा चैनल पर आज से 4 दिन पहले रिलीज भइल बा ए सखी अरे सैया मरना दाना सैया मरना दाना सखिया कहल के सखी आखिर ना दान बाकी औरो कुछ करता तो हे अच्छा लगा दिया हनु एगो मांगे के बात निमन से धके मांगे के पड़ी तब मिली मांगे के भी अब बोले के ती मांगल जला हाथ हेंग के मांगब तो ना मिली हनु एक तो नीम आ ऊपर से चढ़ल करैली अरे राम हो कौनो चीज मांगे के बाद तो मीठ बन के मांगे के बाद मीठ बन के एकदम साफ नाहियो देवे के मन हो के दिया जाओ कहे के बाद ए बाबूगा का कहतारी सेजिया पा जाला सोती देखोते पिया के बूटी
सोया मोरे नदाना लगन में साहब ना तो कहाँ से आई ब्यास ढेर बा सजिनता कम बा और नेवर एकदम नेवर बन जाए के पड़ी समय कहता हाँ क्रोध हो गई नहीं के क्रोध घोटे के बा यदि हमें आगे बढ़े के बा तो क्रोध हो गई नहीं के क्रोध घोटे के बा कलाकारी पहले के क्रोध घोट क्रोध हो गई म ढेर ऐसा बात बा माइक में ना कहा है ओकरा के सुनिए के चुप जब रह जाई जाला एक हगो बात जब पुकार भैया कि ओकरा के दोहरियावल जाला तेहरियावल जाला चोरियावल जाला 6-7 खाली कह दियाला आ एक हगो बात बाकी गलती से कहा जाला दोबारा तो रिपोर्ट ना कह जाला हां कहे के बा कैसे जमाई ठाटी मुहना के लागो बाकी बबुआ काहे पहिला राजा जी सैया जी काहे पहिला राजा जी कवाना ए सखी अरे सैया मोरे ना ब्याजी के प्रसंग कहा गई बा।